भोजपुरी सिनेमा के पावर स्टार पवन सिंह एक बेर फेरू सुर्खियों में बाड़े। एह बार वजह बनल बा उनका सोशल मीडिया पोस्ट जवना में ऊ घमंड तोड़ देवे वाली बात लिखले बाड़े। ई पोस्ट सोशल मीडिया पर टहलका मचा दिहले बा। बतावें कि पवन सिंह इन दिनन आपन बायोपिक फिल्म के चलते चर्चा में बाड़े जे 13 मई के सिनेमा घर में रिलीज होखे वाली बा। फैंस बेसब्री से एह फिल्म के इंतजार करत बाड़े। हाल ही में पवन सिंह इंस्टाग्राम पर आपन एगो स्टाइलिश फोटो शेयर किले बाड़े जवना में ऊ कार के अंदर से ब्लैक शर्ट पहने चश्मा लगवले स्वैग में पोज देत बाड़े। लेकिन असली ध्यान खींचले बा उनका फोटो के कैप्शन जवन रहल, तेरा घमंड एक दिन तुझे ही हराएगा, मैं क्या हूं ये तो तुझे वक्त ही बताएगा। अब यही लाइन के लेके सोशल मीडिया पर बहस छिड़ गिल बा कि आखिर ई पोस्ट के खातिर बा। अब यही लाइन के लेके सोशल मीडिया पर बहस छिड़ गिल बा कि आखिर ई पोस्ट के खातिर बा। यूजर 1 लगता है अक्षरा सिंह के लिए बाई लाइन। यूजर 2 मोनिका मिश्रा खातिर लिखले हुई हैं पवन भैया। यूजर 3 पवन सिंह के का हो गिल बा भाई। यूजर 4 समय बताई बाकिर खेसारी लाल से आगे निकली ई मुश्किल बा। हालांकि पवन सिंह खुद ई नहीं बतवले कि ई पोस्ट के बारे में बा, लेकिन फैंस तरह तरह के कयास लगावत बाड़े। पवन सिंह के ई अंदाज उनका पोस्ट के कैप्शन एक बेर फेरू बता देहलस की ऊ न त चुप रहे ले, ना ही आसान भाषा में बात करत बाड़े, ऊ सीधा दिल में उतर जाले। अगर रुआ भी पवन सिंह के बायोपिक अपडेट्स देखे के चाहत बानी तो चैनल के जरूर सब्सक्राइब करी।